चल गा, महूँ धमधी टोला के छोटे मोटे किसान हरों। आज मोर दू झन बेटी हे, गंगा अउ जमुना। आज ओकर महतारी बचपना ले छोड़ दिस अउ गुजर गे, तब ले मैं एकर पालन पोषण, पढ़ाई लिखाई सब ला मिहिच करत हों। दाई कहस चाहे ददा कहस, मिहिच हरों। बड़े बेटी गंगा तो सोच के मंदिर गे होही शिव जी के पूजा करे बर, अउ जमुना कहाँ गे हे, पता करके देखना चाहिए। ए गंगा बेटी, ए जमुना बेटी, कहाँ गे हो? जल्दी आ बेटी, स्कूल के समय हो गे बेटी। ए जमुना, ए गंगा। काय बाबूजी, का? कहाँ गे रहे हो कथों बेटी तुमन वो? बाबूजी, हाँ? तैं तो जानते हस गा। हाँ। मैं सुत के उठथों त नहा खोर के मैं शिव जी के मंदिर पूजा करे बर गे रहेंव गा। अउ जमुना कहाँ गे बेटी? बाबूजी। हाँ। जमुना ल पूछे बाबूजी। हाँ। जमुना घलोक मोर संग में पूजा करे बर जात रहिस बाबूजी। अपन सहेली मन ला देखिस बाबूजी, तहान उंकर मन संग खेले बर चल दिस गा। ते जा बेटी, जमुना ल जल्दी बुला के ला ले, स्कूल के समय हो गे हे बेटी। हाँ बाबूजी, ठीक हे गा, बला के लाहूँ। हाँ, जा, जल्दी जा बेटी। हाँ। अई जमुना, आ बहिनी, स्कूल के समय हो गे हे। बाबूजी खिसियात हे बहिनी, जल्दी आ जा या। ए टूरी थोड़कुन घर ले निकलही तहान के सहेली मन सन खेलईच खेलईच वो। एक मुन दिमाग नी लड़ाय बहिनी, गौकी माँ से पढ़ई में। अई आ बहिनी, सर डांटही बहिनी, स्कूल के समय हो गे, जल्दी टाइम में नी पहुंचबो त या। ले देखे खड़े टूरी तेला। अई आ जमुना बहिनी। अरे दीदी, अरे ए दीदी, आई। आई, आ गे बहिनी। ओहो, तोर का लेट होथे मोला, हाँ। तोर को मुहिच ला कथस। आई, काय? स्कूल के समय हो गे जमुना, बाबूजी बुलाथे बहिनी। आई, बाबूजी बुलाथे? हाँ। आई, हाँ। आई, चल या, बाबूजी, जमुना आ गे गा। कहाँ गे रहे कथों बेटी? हाँ, बाबूजी, दीदी का लेट होथे बाबूजी मोला। ओहो, तोर दीदी ला पूजा करके आधा घंटा हो गे आय, अउ दीदी के कारण लेट होथे कथस बेटी। स्कूल के समय हो गे हे बेटी, 10:30 बज गे हे, अउ अपन रास्ता में आना हे, अउ अपन रास्ता में जाना हे बेटी। ठीक है। जल्दी जाओ बेटी, स्कूल के समय हो गे। संगवारी, आज घड़ी ला देखथों यार, 10:30 होए बर जात हे अउ 11 बजे मोर स्कूल लग जाही। अइसन में तो मोला टाइम हो जाही संगवारी हो। अइसे करथों, मैं लाहूँ साइकिल, आज साइकिल में जल्दी जाहूँ अउ 11 बजे ले स्कूल पहुँच जाहूँ। आइए जमुना। आइए दीदी। अब्बड़ जान आइए। हो गे गो। हमन दोनों बहिनी खड़ा हो गोठियात हन। हाँ। अब बाबूजी कतना बजे के आतिस घर में? आई, घर में 10:30 बज गे कि बाबूजी आया। आई, अउ 11 बजे स्कूल लगथे। हाँ। दीदी, का अइसे या? करबो का? कइसे करबो? हमन ना दोनों बहिनी भागत जाबो, तब स्कूल पहुँचाबो। हाँ बहिनी, बहुत समय हो गया। चल जमुना, भागत जाबो चल, या। भागत जाबो गो। हाँ, चल या। अरे बाप रे, इतना जोर से मैं टिन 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 घंटी ला बजात हों यार। अब ए टूरी मन ला सुनाई नहीं दिस। अब ए टूरी मन देख तो सी बिही फटका गे। अब कोले मोला देख डारही, त आज पहचान डारही, आज मोला नंगत के गारी दिही मारही यार। अइसे करथों, अभी मैं मोला नहीं देखे, इहाँ ले मैं हा भगा जाथों। आयो जमुना, ए दई, कदे कर आके नी दिखही सोचे मोर ऊपर झपा गया। ए दई, मारी कोनी सुला गे जमुना। कस या? का या? अतिक बड़ सड़क में रोगहा मन के आँखी नी दिखत होही वो। एकदम सोझे मा साइकिल मइनसे ऊपर झपात मा। हाँ जमुना, एक आध झन लड़का मन ला ना, अच्छा बात नहीं पड़ी हरामी मन ला, तब तक सबक नहीं सीखे हराम हाँ दीदी, ए दीदी, का या? अइसे करबो का? कइसे करबो? वो जाथे सड़क सड़क। हाँ। अउ हमन ना, दो बहिनी पैलगरी वाले जाबो, अउ जे करा अमराबो ते कर देबो बत्ती वाला। हाँ जमुना, अइसनच करबो बहिनी, जे करा अमराबो हरामखोर ला, तेकर नंगत मारबो जमुना। ए दीदी। का या? वहाँ जाते वहाँ। लगथे संगवारी हो। लड़का हरे जमुना। हाँ, उहीच हरे। ए मन मोला पहचान रिस। अइसे करथों, मैं अउ जल्दी जल्दी भागथों यहाँ ले, ताकि मोर पीछा नहीं कर सके। आई जमुना। का या? मैं पैलगरी वाले भागत जात हों बहिनी, ती कर खड़े रहना। हाँ दीदी। हाँ, जे करा अमरहूँ हरामी तेकर नंगत मारहूँ। अच्छा दीदी, बता। तहूँ मारबे जमुना। अच्छा मारहूँ ना। हाँ, तोला रे देख रे, तोला देख रे, अच्छा पड़ी रे तोला। ये लड़की मोर ऊपर ध्यान नहीं देथे, तइसे लगथे यार, मैं तो बच गेंव, अइसे लगथे। थोड़ा से अउ भागथों, अउ तहने कले मोला छुटकारा मिल जाही। हाँ, देख, अतरो भाग रे हरामी, तोला छोड़े भी ना छोड़ों नी रे, अच्छा मारहूँ रे, देखबे रे। कस रे हरामखोर बदतमीज कहीं के। आती बस में तोर आँखी नहीं दिखी रे। सोझे लड़की ऊपर झपावत हस। ए रे, सुन मोला। एक मारहूँ, तीन गिनबे। अच्छा, ते मोला मारबे? नहीं त मैं देखत रहूंगा। कतिक तोर पास दम हे बाबू, मोला मार के बता नहीं कर, ले, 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 मार के बता। नहीं त मैं डरत हों गा। अच्छा, ते मोर काय कर लेबे रे? ते मोर का कर लेबे? ते मोर काय कर लेबे? ते मोर का कर लेबे? बड़ी झापड़ तो देख डारबे अब। देखत हो संगवारी हो, ए नानचुक मेकरी असन टूरी, अब मोला मारहूं कथे। एक घांव कहीं पड़ जाही ना, ते भगवान कसम रोत रोत बइठ जाही। अउ अब मोला मारहूं कहाथे। वाह रे, बड़ा मरइया बने। ए री। आए। का मैं तोर डराथों का हो? ए, होशियारी मत मार, समझे? लड़का होके ऐसे बात करथस ते रे? लड़की हो कैसे बात करथस ते? चुप रे बदतमीज। चुप। जब पड़ी झापड़ ना, यहाँ से भागबे, देखबे। ले तो भला, ले तो, कौन मार ले, ले, ले। लाला ते। जमुना तैं कहाँ जात हस जमुना? स्कूल जात हस। स्कूल जात हस? हाँ। अब के बज गे जानत हस? के बज गे? 11:30 बजे बर 5 मिनट बाकी हे। हाँ, या पटे होगी का? जमुना, काय? का तोर हाय कहे ले घड़ी कांटा पचुड़ा घूंदी का? तोला समय में स्कूल जाना हे, मैं लाने हों साइकिल, मोर सन बैठ, दोनों झन संग रहे स्कूल पहुंच जाओ। अरे, साइकिल लाए हस? हाँ। कसम से? कसम से। जाना साथे निकल जाबो। चल तो फिर, मैं साइकिल लात हों जमुना। अई जमना। अई का दीदी? ये कोन लड़का सन बात करत हवस? ओ मोर क्लास के लड़का, मोर जान पहचान के लड़का दीदी। जमना, क्लास के रहय कि जान पहचान रहय, कोई जरूरत नहीं जमना, अनजान लड़का सन बात करे के बहिनी। हम दोनों बहिनी आन ना, साथ ही स्कूल जाबो जमना। जमना, ए दे मोर साइकिल आगे, चल ते साइकिल में बैठ, जल्दी पहुंच जाबो। ओ दीदी, ते दूसरा क्लास पढ़थस। हाँ। मैं दूसरा क्लास पढ़थों। हाँ। हमला टाइम होथे स्कूल जाए बर। अरे चल ना जमना, भले हमन अलग-अलग क्लास में बैठथन बहिनी, फेर एक ठन स्कूल में जाथन ना, कोई जरूरत नहीं जमना, अनजान लड़का सन चढ़ के जाए के बहिनी। सुन ना जमना, तोला अगर समय में पहुंचना है तो मोर सन बैठ, ऐसे भी हमर कर समय कम है। आगिस ना? हाँ। साइकिल वाला रे, साइकिल मोला चघा। ए, बने बैठे रह जमना। ना वो लड़का चिन्ह के पहचान के, ते कस साइकिल में चढ़ के जाना, तो लच्छा लगथे हरामी नहीं तो। देखत हस? ये मारी गलती करबे ते। आज एकर बहिनी ला बइठारे हों, त अपन बहिनी ला उतार के मारत हे। काली तो देखबे संगवारी, इहिचे के ओ मंडल घर के बाइक ला लानहूं अउ सोझे एकर आगू बल एकर बहिनी ला बइठार के ले जाहूं मैं। जाने बाबूजी बता दो ना। हाँ, हाँ, जा बता रे। बड़ा मैं बाबूजी बताहूं का। मैं स्कूल जात रहती मैं। हाँ, हाँ, मत जा। बड़ा मैं रोक डरवात। नी जाओ, नी जाओ, का तोरा, मैं गलती करे बाबू, रोक। बाबूजी। का बेटी? का जमना, काबर रोथस बेटी? बाबूजी, चुप, चुप, चुप बेटी। दीदी मारिस हे? हाँ। ले, चुप बेटी, चुप, चुप, चुप। ए गंगा। काय बाबूजी? ते जमना ल काबर मार दे होबे कथों बेटी? बाबूजी, ते कथस जमना ल काबर मार दे कथस गा? बाबूजी, जमना काकरो सन साइकिल में, काकरो सन होंडा में, काकरो सन गाड़ी में चल देथे बाबूजी। अब मोला एके झन छोड़ देथे गा। गलती करही त मार खाबेच करही। ए जमना। हाँ बाबूजी। ते ह बेटी, तोर दीदी ला एके झन छोड़ देथस, काकरो फटफटी में, काकरो साइकिल में चढ़ के चल देथस त नी मार खावे? बाबूजी, हाँ। साइकिल में बैठ के गेंव ना, हाँ। वो मोर क्लास के लड़का, मोर जान पहचान के लड़का। तोर क्लास के लड़का हे? हाँ। तोर जान पहचान के लड़का हे? हाँ बाबूजी। हाँ बेटी। दीदी दूसरा क्लास से पढ़थे, अउ मैं दूसरा क्लास में। हाँ बेटी। त मोला स्कूल जाए बर टाइम होथे कि बटे देख रे मारे जाबे। ले, चुप, चुप, चुप बेटी, चुप, चुप, चुप। ए गंगा। काय बाबूजी? जमना कहत रहिस बेटी। हाँ। अपन जान पहचान के लड़का हे, अपन क्लास के लड़का हे कहिके एक कन साइकिल में चढ़ के चल दिस, तेकर बर ते मार देथस बेटी। हाँ। छोटे बहिन एक बच्चा के समान होथे बेटी, ओला सिखो ले कर, अच्छा से समझा ले कर, अउ ओला चला ले कर बेटी, मारे पीटे में नहीं बने गंगा। ओ बाबूजी, हाँ। ते कथस जमना ला सिखो ले कर, समझा ले कर, चला ले कर कथस बाबूजी। हाँ बेटी। बाबूजी, हाँ। मैं जमना ल कतरो सिखोथों, कतरो मोर संग में चलाथों, तभो ल मोर बात ला नहीं माने बाबूजी। हाँ बेटी। बाबूजी, हाँ। आज के बाद जमना बाबूजी, चाहे सही रास्ता में जाए बाबूजी, चाहे गलत रास्ता में जाए बाबूजी, आज के बाद जमना ल मैं एक शब्द नहीं। तैं मोर बात ला नाराज समझ गेस बेटी। नहीं बाबूजी, काबर नाराज समझहूं गा? मैं हा मने मन में गुनथों बेटी, अउ ये बुढ़ापा अवस्था, ये शरीर ला तउरथों, ये पिंजरा के सुआ कब उड़ा जाही, ओकर कोई ठिकाना नहीं है बेटी। हाँ बाबूजी। मैं सोचे हूँ बेटी, हाँ। कोई डहन ले सगा सोदर आतिस ते तोर शादी ला कर देतेंव कहत रहेंव गंगा। ओ बाबूजी। हाँ बेटी। अभी ले गा, अभी 1-2 साल अउ पढ़हूं कहत रहेंव गा। छोटे मोटे काम बुता ला सीखबे कहत रहेंव बेटी। ले का होइस बाबूजी, तोर खुशी ले मोर खुशी आवे गा। ले ठीक है बेटी, ले जा। हाँ। ए जमना। हाँ बाबूजी। आज ले तोर दीदी स्कूल नहीं जाए बेटी। अरे दीदी स्कूल जाए? हाँ। अरे काबर गा? छोटे मोटे काम बुता ला सीखही बेटी। अरे तो मैं के झिन जाहूं गा? ते हा तोर संगी सहेली मन सन स्कूल चल देबे बेटी। ले ठीक है बाबूजी। हाँ ले जा बेटी, जल्दी, स्कूल के समय होगे बेटी। अई ए जमना। अई काय दीदी? अई स्कूल जात हस ना? हाँ, हम स्कूल जात हन। ए दीदी। काय? हम ना एक कनिक भात तेल खा के जात हन। हमर खाना बना के रखबे। हाँ जमना, मैं खाना बना के रखहूँ बहिनी। हाँ। ते पढ़ के आबे, तहान दोनों बहिनी बइठ के एक जगह खाना खाबो ना। हाँ, जल्दी आ। अई ए जमना। का? जल्दी आ जाबे ना। हाँ। चलो संगवारी हो, आज ले मैं अपन पढ़ाई ला पूरा बंद कर देथों। अउ काबर नी करहूँ यार, तुमन तो जानत हो, आज मोर दाई ददा मन रिहिसे, आज कमा कमा के रखे रिहिस संगवारी हो, आज ओला खात खिलात पढ़त लिखत बढ़े हों। आज तो घर में अन्न के एको दाना नइ हे संगवारी हो। अउ अन्न के दाना ला का कबे, आज हमर घर में मुसवा रिहिस, तहू आज दूसरा के डोरोटी म जात हे। अब काबर नी जाही संगवारी हो, घर में खाए बर कहीं नी मिलत हे, त दूसरा घर तो जाबेच करही। लेकिन का होही संगवारी हो, आज महूँ शादी कर लेथों, कोई डहर ले कमा धमा के आहूँ, सुघर मोला रांध के खवा दिही। आज इही चौक के विनोद हा कहे रिहिसे कि हमर गाँव आबे, अउ खिलावन के यहाँ शादी करइया लड़की हे कहिके। आज चलना चाहिए मोला खिलावन साहू जी के घर डहा, अउ हो सकथे ते मोर शादी फिक्स हो जाही। मोरे भैया, देश हवय सोना के। अतना दूर आए बर तो आगे संगवारी हो, लेकिन खिलावन साहू के घर कोन हरे, एला तो मैं जानव नहीं। अउ पूछूं कथों, त कोई पूछइया घलोक नी दिखत हे। अइसे करथों, थोड़ा आगे अउ चल के देखथों, हो सकथे ओ पारा में कोई मोला राह बतइया मिल जाए। चलना चाहिए संगवारी हो। मोर भैया। आई, हाँ, लाला, ओहो, ते अतिक सूट बूट लगा के कहाँ जात हस? मोला कहे जमना? हाँ। कहाँ जात हस कथे हस? त? मैं तो लड़की देखे बर जात हूँ। अरे, लड़की देखे जात हस? हाँ। अरे, शादी करबे ना? हाँ जमना, मैं शादी करहूँ। तैं तो जानत हस जमना, मोर घर में कोई नहीं हे, त मोला रांध के देवइया तो होना ना। आई, त कोन गाँव लड़की खोजे हस? मोला कहे जमना, हाँ। ये गाँव में विनोद ह बताहे कि खिलावन साहू के घर में सुघर शादी करइया लड़की हे कहिके। आई, ते मोर बाबूजी के नाम लेथस। का कथस? ते मोर बाबूजी के नाम लेथस। खिलावन साहू जी तोर बाबूजी के नाम हे? हाँ। देखत हस जमना, आज पढ़ाई लिखाई में हमन इतना बिजी रहेन कि आज एक दूसरा के माँ बाबू के नाम ला नहीं जान सकेन जमना। त? जमना। त ते हमरे घर जात हस? हाँ, अब कहत हस तेकर हिसाब से मैं तोरेच घर जात हूँ। हमर यहाँ ना बाबूजी ह पड़ोसी सन गोठियात रहिसे। कइसे कहत रहिस जमना? ऐसा लड़की मन के मोला शादी करना जी कहिके। अइसे बात हे? हाँ। लगथे संगवारी हो, मोर शादी एकदम फिक्स हे। अरे, फिर हमर घर में जाए बर जात हस? हाँ। फिर हमर घर में हमन दू बहिनी होत हन। ये दे बहिनी हो। ते जाए बर जात हस, लेकिन हमर घर में हमन दू बहिनी होत हन कथे। अउ कहूँ रोज के मन अपन घर में दू दू बहिनी होत होही, मोला सांटेच पुर जही, कतेल देखों, कतेल नहीं देखों कहिके। जमना, सही में तुमन, तुम्हर घर में रोज दू बहिनी होत हो? ओहो, पगला नहीं तो, वइसन बात थोड़ी। त कइसन बात हे जमना? हमन ना अपन बाप के छोटे बड़े दू बहिनी हमन दई। अइसे बात हे? अब मैं कहत हों रोज के दू बहिनी होत होही भगवान, त कत्ती का लेकर बहिनी होगिस होही कहत रहेंव जमना। त ते हमरे का जात हस? हाँ। ए, तोर बाबूजी घरे मिलही अभी। अइसे ना? हाँ। चल ठीक हे जमना, फिर मैं जात हों ता। अउ एक बात सुनव, ते मोर घर में जात हस ना? हाँ। तो मोर घर में जात हस ना, त मोर घर के मोर का का बात होय ते मोर बिल्कुल बताबे, हाँ। बिल्कुल बताहूँ जमना। आधा बीच में तोर मोर मुलाकात होबेच करही। ते मोला जानत हस जमना? हाँ। मैं तोला जानत हों। त? मैं तो तोर हाथ ला मांगहूँ जमना। सही? सही में? गा। गाओ। ते यकीन नहीं करबे पगला, ते हमर घर ले वापसी आबे ना? हाँ। त वो जगह ते मोर हाथ ला देख लेबे। अइसे का? हाँ। चल ठीक हे जमुना, मैं वापसी में आहूँ ना, तोर हाथ ला बिल्कुल देखहूँ। अई, तोर नाम के गोंदा गोदा के होती मैं। अइसे बात हे? चल ठीक हे जमुना, मोला भी जावन दे। बाय जमुना। देख तो यार, आज जमुना सन बात करत करत समय कइसे निकल गे, पता ही नइ चलिस। रहा तो ए गली में आए बर तो आ गे हंव, लेकिन सामने कोई नइ दिखे। अच्छा, एक झन दिख गे, वही ला मैं पूछ लेथंव। कोनो हवव गा? कोन जी? मोला कहेस बाबूजी। हाँ। मैं सगा हरंव गा। सगा हरस? हाँ बाबूजी। कइसे हस बाबू? मोला कहेस बाबूजी। हाँ। मोला खिलावन साहू के घर में जाना हे। आज ते मोला खिलावन साहू जी के पता बता देतेस कथंव बाबूजी। खिलावन साहू घर जाना हे? हाँ बाबूजी। अरे खिलावन साहू जी मिही हरंव बाबू। का कहेस बाबूजी? खिलावन साहू मिही हरंव। खिलावन साहू आप ही मन के नाम हे? हाँ जी। पाँव परत हंव बाबूजी। खुशी रह बेटा, खुशी। ता। सुनत हस बाबूजी? हाँ। मोला इहिंचे के विनोद बताए रहिसे हाँ। कि तुंहर यहाँ शादी करइया लड़की हे कहिके। हाँ, हाँ। मैं हा गोठियाए रहेंव, लइका मन के शादी कर दूहूँ कहिके, मोला बड़े लड़की के शादी करना हे बाबू। ये दे, फेर भाई, बड़े लड़की के शादी करना हे कथे, अउ जमुना कहे, देख, मोर हाथ ला मांगबे। अइसे करथंव, अइसन में नइ बने, भुलवार चुकवार लेथंव। सुनत हस बाबूजी? हाँ। आज छोटे लड़की बर सगा हे, छोटे लड़की के शादी कर दे। कल बड़े लड़की बर सगा ही, बड़े के शादी कर देबे बाबूजी। सुनत हस बाबू, अभी छोटे लड़की पढ़त लिखत हे, मोला बड़े लड़की के शादी करना हे। सुनत हस बाबूजी? हाँ। छोटे लड़की पढ़त लिखत हे कथस, पढ़ लिख के आखिर करहीच का गा, चूल्हा तो फूंकही ना। मोला बड़े लड़की के शादी करना हे भाई, तो जमथे तो देख ले, अउ नहीं अउ ओकर रिश्ते अवइया हे। बड़ा भाई हे संगवारी हो, जमथे तो देख नहीं ते, अउ रिश्ता अवइया हे कथे, लेकिन मोला तो शादी करना जरूरी हे, चाहे छोटे रहय या बड़े रहय। चल ठीक हे बाबूजी, मैं बड़े सन शादी करे बर तैयार हंव। ले खुशी रह बाबू, मैं हा तोला बड़े लड़की के हाथ दे देंव बाबू। अइसे बात हे बाबूजी? हाँ। आज तारीख कौन से हे बाबूजी? आज 18 तारीख हे। 18 तारीख। आज से 2 दिन बाद 20 तारीख के मैं तुंहर यहाँ बरात लेके आ जाहूँ बाबूजी। हाँ ले ठीक हे ना, बन जाही। बन जाही बाबूजी। पर सुनत हस बाबू? का बात होगे बाबूजी? मैं एक बात सोचे हंव, सरकार हा आजकल शादी आदर्श विवाह निकाले हे, तब मैं तोर शादी ला आदर्श विवाह म कर दूहूँ कहत रहेंव बाबू। अइसे बात हे बाबूजी? हाँ। आ देखो ना संगवारी हो, कतिक मोर बर एकदम सोच हरे। आज महूँ गरीब हरों, आदर्श विवाह हो जाही, आज मोर बहुत खर्चा बच जाही। मोला तो शादी करे से मतलब हे संगवारी हो। चल ठीक हे बाबूजी, आदर्श विवाह करबो, आज सुघर से माता सरस्वती अउ भगवान भोलेनाथ के हमला आशीर्वाद मिल जाही बाबूजी। ले ठीक हे बाबू, ले चल। बराती लेके आ जाबे, मैं शादी के तैयारी करत हंव। हाँ बाबूजी, ले चल, ठीक हे बाबूजी। ले ठीक हे। चल संगवारी, मोला कहे रिहिसे कि जमुना हा ते आधा बीच में रुकबे अइसे कहिके। अब आधा बीच में जमुना पूछही मोला, काकर हाथ ला मांगेस कही। अब मैं बताहूँ कि तोर बड़े बहिनी सन मोर शादी फिक्स होगे, कोन जनी जमना हा का फांसी डोरी लगा लिही, का कुआं में कूद के मर जही। अइसे करथों, समय के बात ला समय में सौंप देथों। मोला चल। मया ला तैं आई, आई का करबे या? ओ हमर गढ़ा गे हे ना, ओ हमर गढ़ा गे, जब से एकदम मोर ध्यान उही डहर गे बहिनी, भगवान कसम वो। आई, मोर घर में गे हे, का होइस का नहीं, खाली मोर घर डहर चिंता आथे गा ईमान से गौकिन। हाँ, काबर? अउ खास बात तो ये हवे, ओ मोर से वादा करे ना। हाँ, ओ मोर से वादा करे ना, तेकर सेती मोर ध्यान उही डहर गे या गौकिन, हाँ। काबर? तेरे प्यार में मैं मर जाऊं, तेरे नाम ये दिल कर जाऊं, हमें ना भुलाना। वादा किया तो वादा जमना। आई, आ गिस ना? हाँ। आई, मोला पक्का विश्वास हे गऊ। ता, मैं तो तोला कहे रहेंव रे पगली, मैं हा तोर सन जरूर मुलाकात करूं कहिके। आई, अब काकर हाथ ला मांगे हस? ये दे होगे ना, जे बात ला कहे रहेंव, तिच बात फिर सामने मांगे। अइसन में नइ बने, मोला एला झूठ बोलना चाहिए। जमना। काहे? तैं मोला जानत हस। हाँ। मैं तोला जानत हूँ। हाँ। तोर हाथ के सोड़ में काकर हाथ ला मांगहूँ रे पगली? सही। सही बात हे जमना। हाँ, मोला बिल्कुल विश्वास हे। आज सुनत हस जमना? का होगे? आज से 2 दिन बाद मैं तुम्हर यहाँ बरात लेके पहुँच जाहूँ। आई, अइसे का? हाँ। एकदम जल्दी? ता। आई। आज सुन ना जमना। का बात हे? मोर बराती आही। हाँ। त मोर बराती मन के का व्यवस्था रही? ओहो, ते मोर घर में गे रेहेस ना? हाँ। आई त मोर घर ते क्या छस? आई त मोर घर में का कमी था? फिर भी? ते कहत हस ना, तोर बराती मोर घर में आत भार हे। तहन का होही जमना? आई, तोर बराती मोर यहाँ पहुँच गे ना, उकर बर खाना पीना। अरे बाप रे, मैं त अभी यहाँ हूँ, खाए नहीं हूँ अभी तक, तिहा मोर खाना पीना फूल खात मोर पेट भर जात हे। अइसे बात हे ना जमना? हाँ। ले चल ठीक हे जमना, ते शादी के तैयारी कर, महूँ अपन बराती ला के तैयारी करत हूँ। ठीक हे। बाय जमना। चल गा, शादी के बात ला कर डरे हूँ, फेर सगा सोदर, घर दुआर, लिपई बहरई, चौर दार निमरई सफो बचे हे। जमना ह तो स्कूल गे हे, गंगा ल बता देथों, गंगा आही अउ जमना ल बता दिही। ए गंगा। काय बाबूजी, काय गा? कहाँ गे रहे बेटी? बाबूजी, मैं शिव जी के मंदिर पूजा करे बर गे रहेंव गा। पूजा करे बर गे रहे बेटी? हाँ। हमर घर सगा आय रहिस बेटी। आई, सगा आय रहिस हे? हाँ। काबर आय रहिस बाबूजी? मैं तो शादी के बात ला कर डरे हूँ गंगा। मोर शादी के गा? हाँ। ले का होइस बाबूजी? त ते एक काम करबे बेटी। हाँ। घर दीवार ला सब डहर ला लीप बहार लेबे। हाँ गा। अउ चौर दार ला निमार डारहू। हाँ। जमना आही ना, ओला बता देबे, अउ दोनों मिल के करहू काम ला। हाँ बाबूजी। मैं सगा मन ला नेवत के आत हूँ बेटी। हाँ बाबूजी, जल्दी निमंत्रण दे के आ जाबे गा। हाँ बेटी, मैं जल्दी जात हूँ। हाँ। जल्दी निमंत्रण दे के आहूँ बेटी, है ना? ठीक हे बाबूजी। ले, ठीक हे बेटी। हाँ गा। दीदी। आई, जमना स्कूल ले आगे बहिनी। हाँ दीदी, हमला एकदम जोर से भूख लगत हे, खाना दे ना दीदी। ओहो, निच्चट भुखरियस गो तहूँ, हाँ। जमना, काय? अब बीच में तोर रास्ता जोहत रहेंव बहिनी। जमना पढ़ के आही, तहन दोनों बहिनी बइठ के एक जगह खाना खाबो कहिके। दीदी, चल ना, ते निकाल ना, खाना खाबो, चल ना। कहीं बात ला सुन। का बात आई हे? जमना। काय? आई, हमर घर के बारे में कुछ बात सुनेस का या? आई, हमर घर के बारे में? हाँ। दीदी, हम तो कुछ बात नहीं सुने हैं। आई ओहो, तोर आए के पहिली ले बाबूजी अतनी मांदरन दे चल दिया। का बात हे दीदी, का हे? जमुना। हाँ? आई जमुना, आई शादी होई है बहिनी। का कही? शादी होई है। मोर शादी, मोर शादी, हाँ, मोर शादी, मोर शादी। ए, आया। आई का आया? काकर शादी, काकर शादी? चार गो। हाँ, मोर शादी होई, मोर शादी। आई जमुना। आई जमुना, आई शादी के बहिनी, आई शादी मोर होवे या जमुना। आई जमुना, जमुना, चल बहिनी, बाबूजी के आवे, चारों तरफ ला लिपा लू बेटी, लिपा बारा जई, तन चौदह ला निमारू के या। चल जमुना, चल बहिनी। जमुना, ते कइसे मारवा गुम खाए खड़े बहिनी? जमुना, आज तोल का होगे कथों? जमुना, तोल का होगे कथों या? का का होगे? या कहन पाए होगे? जमुना, ते कथस बहिनी, आय कहत बा होगे कथस जमुना। जमुना, आखिर का कमी पड़े बहिनी? बता या, मैं पूरा करूँ बहिनी, बता जमुना। आई, मोर कमी बताहूँ त पूरा कर दे मारना। हाँ, जमुना, हमर घर अउ कोन हे बहिनी? हमन ते दोनों बहिनी थवन ना। जमुना, मोर बर कहीं चीज खांग जाथे, त ते ला लेथस बजार ले। तोर बर कहीं चीज खांग जाथे, त मैं ला लेथों बजार ले। आज तोर कमी मैं पूरा नइ करों बहिनी, मैं तोर बड़े बहिनी हूँ या। बता जमुना, आखिर का कमी पड़े बहिनी? बता जमुना, मैं पूरा करूँ या। देख दीदी, हाँ। मैं तोला जो बात बोलहूँ ना, हाँ। वो बात ला अगर कोई इनकार कर देबे नहीं, मैं कुछ कहीं खा के मर जाऊँ। हाँ। हरामी नहीं तो, क्यों उसने बात करे जाथे रे? बता जमुना, आखिर का कमी पड़े बहिनी? बता या, मैं पूरा करूँ जमुना। जमुना, चाहे जमुना, तोर लिए अपन प्राण घलो। बता जमुना। अइसे बात हे दीदी? हाँ, तोर खुशी ले मोर खुशी हे बहिनी, बता या। अइसे बात हे ना? हाँ। त सुन। बता जमुना। जे लड़का के साथ तोर संग शादी होने वाला हे ना, हाँ। ओ शादी मोर सन होना चाहिए दीदी। जमुना के बात ला गंगा सुन के, तोरे खुशी ले ऐ जमुना, एक छोटी सी बात बा, ते रिसा गे जमुना। जमुना, जे लड़का के साथ मोर शादी होई हे ना, हाँ। ओ लड़का के साथ शादी के चर्चा होई मोर सन। अब ओ लड़का के साथ अब तोर शादी होई बहिनी। सही कथे। अब तक ना। गऊ। गऊ कहा किया? आई, आई दीदी। का या? ते कोन कोन डहर लिपे बारे बर कहत रही? आई, चारों तरफ ले लिपना बाना हे बहिनी। लिपा बारा जे, तन चौदह ला निमारबो या। आई, चारों मुड़ा लिपे बारे बर ही? हाँ। आई, आई दीदी। का या? ते अइसे कर। हाँ। ते जा घर बैठ। हाँ। अउ सब काम बुता ल मैं कमा। ओहो, एके झन कतिक ला कमाबे जमुना? दोनों बहिनी कमाबो त जल्दी काम होही या। अरे, कतिक के बुता, कतिक के बुता, हमरा बनहु सफा बुता होही अब। लगथे टूरी अपन शादी के बात ला सुन के दीवानी हो गे, अइसे लगथे गौकी। अभी मारे कनी बर मारा, बजरंग बली बन गे, ओ मारो। नहीं जमुना, दोनों बहिनी कमाबो त जल्दी होही या। आज मैं मोर बाबूजी ला पूछे बिना जमुना ला जुबान दे डरे भगवान। न जानी मैं बात ला बाबूजी ल बताहूँ ते मोर बर गुस्सा या नाराज हो जाही। कइसनो करके मोर बाबूजी ला मैं मना लूँ भगवान। बाबूजी। काय बेटी? आज मैं हा, हाँ, तोला पूछे बिना एक बहुत बड़ी गलती कर डरे हूँ गा। का गलती कर डरे बेटी? बाबूजी। हाँ। मैं बात ला तोल बताहूँ। हाँ। ते मोर बर गुस्सा या नाराज तो नहीं होबे ना गा? काबर गुस्सा होहूँ, काबर नाराज होहूँ बेटी? का बात हे, बता बेटी। बाबूजी। हाँ। जे लड़का के साथ मोर शादी होही हे ना बाबूजी। हाँ। ओ लड़का के साथ बहिनी जमुना के शादी कर दे गा। ते कइसे गोठियाथस कथों बेटी? बही पगली तो नहीं हो गे हस? तोर शादी के बात हा चार झन के बीच में होहे, अउ ओ शादी ला बहिनी जमुना के साथ कर दे कथस, अइसे नहीं हो सके बेटी। त का होगे बाबूजी? ये त हमर घर के बात हे गा। आई बाबूजी, मान जा गा, बहिनी जमुना साथ में शादी कर अतिक समझात हों तब तो ते एकदम बही पगली सही जिद करथस बेटी, ये शादी नहीं हो सके बेटी। त का होगे बाबूजी? आई गा, मान जा गा, बहिनी जमुना साथ में शादी कर दे बाबूजी। नहीं। नहीं बाबूजी। अगर ये शादी बहिनी जमुना साथ में नहीं करबे बाबूजी, जा तो महूँ कोनो डाहन जाके जार मुहर खा के फांसी डोरी लगा। वाह भगवान, वाह परमात्मा, तेहा, वाह पार्वती, वाह पार्वती, आज मर के देवता होगे पार्वती। तोर लइका मन मोला का का वचन हरात हे, ते काबर मरबे बेटी, ते जियत रबे गंगा, एक नजर देख लूं बेटी, मोर मन ह मार जही बेटी। ए शादी जमुना बहिनी के साथ होना चाहिए कहाथस, ए शादी जमुना के साथ होही बेटी। अब तो खुश हस ना? ले घर डाहन जा। देखत हस संगवारी हो, आज मोर पूरा शादी के तैयारी हो गे। अउ मितान ला नेवता दे मोला, आज ह 2 दिन हो गे हे। अउ जल्दी आ जाबे कहिके खत में लिखे रहे हों, फेर पता नहीं मितान अइसे अभी तक आए हे, नहीं आए हे तेला। अइसे करथों संगवारी हो, मोर बरात तो रेडी हे, बरात ला मैं इहाँ मितान के घर में ले लेगथों। चलना चाहिए। मितान घर ला देखथों, त भीतरी डाहन ले एक सकरी लगे हे। हो सकथे मितान हा आराम करत होही। आवाज दे के देखथों, ए मितान, ए मितान। चल संगवारी हो, 5-7 साल हो गे मोर मितान ला मितानी बदे, लेकिन आज तक मोर अंगना में नहीं आए। लेकिन आज देखथों, अइसे लगत हे कि मोर अंगना में आहे कि चल के देखना चाहिए। अरे मितान, वाह, सीताराम मितान। सीताराम मितान। सीताराम। का हो गे जी? का हो गे? हाँ। आज मोर बराती जाना के नेवता ल दे हों, अउ अभी तक ते तैयार नहीं होवस। नेवता दे हस? अरे मोला कहाँ नेवता दे हस मितान? देख मितान, ते ज्यादा ये करबे त मैं दे दूँ, बाद में मानहूँ। अरे मोर कर ना चिट्ठी न पतरी न कहीं न कहीं भाई। सही में नहीं पहुँचे अरे मितान? नहीं जानो मितान। देखत हो दाई हो, आज मैं मितान घर ला नेवता दे रहे हों कहिके मैं चैन से हों, लेकिन मितान कर नेवता पहुँचेच नहीं हे। अइसे हो सकथे मितान, ओ नेवता तोर कर नहीं पहुँचिस हे। नहीं जानो मितान, नहीं जानो जी। लेकिन चल तैयार हो मितान, हाँ। मोर तो शादी होवइया हे, अउ आज बराती, अउ आज जे निकलना हे मोर संगवारी। मतलब चट मंगनी पट बिहा। पट बिहा। अइसे का? त चलबो? चल। चल, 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 चल। अरे, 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 अरे। सब बात तो बने मितान। त बरतिया जात हन, त पैसा वैसा रखेस? देखत हो दाई ददा हो, आज बरतिया जाए के मोला इतना खुशी हे कि मोर जेब में फूटी कौड़ी नहीं हे। सुनत हस मितान? हाँ। ते तो जानथस मितान। हाँ। मैं गरीब आदमी हूँ। हाँ भाई, जानत हों। अब आज मोला बराती जाए के इतना खुशी होगे मितान। हाँ। कि जेब में एको रुपया नहीं धरे हूँ। ऐसे कैसे करे बनी? अब तिहिच मोर एक झन मितान हस मितान। ए दे। मितान के बनौती ल बना दे मितान। एक काम कर मितान, तोर बरतिया जाना ना, ठीक है, मैं पैसा दे बर तैयार हूँ जी। ऐसे ना? हाँ। चल, चल। चल, चल, चल। रहा, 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 रहा। मोला अब्बड़ सुन्ना सुन्ना लगत हे लेकिन। कैसे जी? एक कन बाजा लगातन का? देखत हस मोर टेचरहा टाइप के मितान ला। अब बराती जाए बर पैसा नहीं है, अब बाजा बजाए बर पैसा लाहूं मैं हा। मैं ये कथों मितान, शादी बियर बिहाव एक घाव होथे। कभू कभू दू घाव हो जाथे मितान। ओ इत्तेफाक के बात हरे। ऐसे का? हाँ, त एक घाव होथे त ओही हिसाब से बाजा लगा के जातेन का? मोर विचार है। पैसा? पैसा मैं देत ना मितान। दे देबे मितान। हाँ। अरे वाह। त पैसा ल मैं देत हूँ, टेंशन मत ले। बाजा बजइया मोर संगवारी है। अच्छा का? त जी। त बाजा बजा। राधे जानथस? हाँ। ओ हरे। हाँ। ते पैसा देथस नहीं? हाँ। मनीष ला घलोक बोलाहूँ। ऐसे का? त जी, फोटो खींची हुआ। अच्छा, ठीक है ना। ऐसने चीर बना लेबो। चीर चार में आऊ गे रहेन त खींची सवई ते ला दिस। हाँ। त जी, त? चल मैं बाजा बजा हाँ। लात हूँ अभी देखा। हाँ, ठीक है, ठीक है, चल निकल। ए राधे। हेलो। तोर बाजा खाली है का? हाँ जी, खाली। कब जी? आजे बर चाहिए। आजे बर खाली है। का कीमत है तोर बाजा के? 15,000 दे देबे। वाह, 15,000 दे देबे कहाथे। हाँ, 15,000 का फेंके डारे के चीज है, 15,000 दे दूँ तोला। हे राधे, हाँ जी। नहीं देंव मैं 15,000। कतिक दे डारबे? वो अतना महंगा कहाथस, कहाँ लाहूँ मैं 15,000? बता ना भाई। 20,000 दूँ, जमथे चल। हाँ, चल, ठीक है। बन जाही? हाँ। ले चल, मितान, मितान, मितान। हाँ, हाँ, हाँ। बाजा लग गे मितान। लग गे? हाँ जी। त कतिक में लगाए जी? ते त मोला जानथस मितान। हाँ। क्या वैसे दमदारी से? मैं जानता ना तोर दमदारी ला, हाँ। हे राधे के। हाँ। का कीमत तोर बाजा के कहिके? ऐसे का? हाँ। 15,000 कहाथे। 15,000? जानो मानो रोड में पड़े है। फेंके डारे। एक दिन बा। मैं केहेंव नहीं देंव 15,000। हाँ। काबर दूँ 15,000? हाँ। नहीं देंव मैं 15,000। हाँ। तोला सोज बाय 20,000 दूँ, जमथे चल केहेंव। हाँ, मितान के पैसा जात हे। ए मितान, आ तो, आ तो, आ तो। कतिक में लगाए बाजा ला? त ते काबर हाँसथस? 15,000 किहिस ओहा। 15,000 किहिस हे? का जी? है नी? मैं केहेंव नहीं देंव 15,000। हाँ। महूँ छोड़ाए बर कमी नहीं करों मितान। हाँ। का जी? हाँ। 20,000 दूँ, जमथे चल केहेंव। ए मितान, सुन ना। ए, 15 अउ 20 में थोड़ा गिन तो कतना हन जात हे तेला। 15 ले 16, वाह। आगू डहा बढ़त मितान। बढ़त हे नहीं? ज्यादा में लगा परे हँव। हाँ। कैंसिल। रा, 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 रा। बाजा ला कैंसिल नहीं करन। मतलब पैसा दे देबे। मैं दूँ। ऐसे कर। हाँ। मैं बजाय ल कहत हँव। बजा। ए राधे, हाँ। बजा दो तोर बाजा ला। परघाय ज्ञान बजाती नहीं जी। अभी नवा नंगत के दुजड़त हे। अरे कहत तो हो ना भाई। ए मितान। हाँ। आ गेन घर डहा। ये अरे जी। हाँ जी। वाह, रगबिग चगबिग करत हे वहाँ दे, ओहो। ते तिहिन देख। हाँ। अंदर डहा देखबे त चकबका जाबे। ऐसे का? ऐसे कर मितान। हाँ। मैं इही जग खड़े हँव। अच्छा। ते घर डहा जा। हाँ। अब बोलबे कि बरतिया आ गे। ऐसे का? हाँ, चल ठीक हे मितान, तहीं कर खड़े रह, मैं आत हँव। ए, कोन हो गा? कोन हे जी? अरे बाबूजी, पाँव परत हँव गा। खुशी रह बेटा, खुशी रह। ए, बरतिया मन आ गेन बाबूजी। बरतिया मन आ गे? हाँ। सुनत हस बाबू? हाँ। जे दिन ले शादी के बातचीत ह होय हे, हाँ। ओ दिन ले मोर बड़े लड़की कहाँ भगा गे हे, पता नहीं हे। हाँ। तोर मितान ला समझा देते अउ बरतिया ला वापस लेग देते कहत रहेंव बाबू। ऐसे का? हाँ। हाँ, वो तो बताय लगही मोर मितान ला। एक काम कर बाबू, तहीं कर रह, मैं मितान ला समझात हँव। हाँ, ले जा, जा। ए मितान! काय मितान? बड़ा विचित्र होत ना हो गे। अभी आए दे, 2 मिनट नहीं होय, बड़ा विचित्र हो गे कहा। अरे तो मोर बात ला सुनबे ता। का हो गे बता तो। अरे मैं ये कहत हँव, बाबूजी कहना हे जी, घर डहन गे रहेंव बताय बर, हाँ। बरतिया आ गेन कहिके। तो बाबूजी कहना हे का ते जेन लड़की संग शादी फिक्स हो रहिस ना तोर, ओ लड़की का कुआं बोले में जाके मर गे, मर गे। का ट्रेन में कटा के मर गे, मर गे। का वो तरिया में जाके डूब गे, तेकर कोई पता नहीं हे कथे मितान। मैं जान रहेंव मितान। हाँ। ए वइसन कुआं बावड़ी में कूद उद के नी मरे हे मितान। अइसे का? आज ओ लड़की ल मैं पसंद नी रहेंव मितान। हाँ। तब ओ शादी ल इनकार करे हे। अइसे? जब ओ लड़की ल मैं पसंद नी रहेंव मितान, हाँ। त जे दिन देखे ल गेंव, आज उही दिन ओ लड़की बोलतिस कि बाबूजी, ए लड़का मोला नापसंद हे। हाँ। आज ए दिन नी देखतेन मितान। हाँ। अउ आज हमर बराती ओकर अंगना में खड़े। हाँ। अउ बोलथे कि लड़की का फांसी डोरी लगा के मर गे, का कुआं में जाके मर गे, का मउहा के पी के मर गे। हाँ। आज अइसन नी होय मितान। हाँ। ते इही जग खड़े रह। हाँ। जब तक हम दुल्हन नी लेगबो, हाँ। तब ले बराती वापस नहीं आय। हाँ, हमन ठाढ़े ठाढ़ सुखाबो इही कर खड़े खड़े। अब का बहिन का? एक का सुनत हो बाबूजी? सही बात हे बाबू, जे दिन ले शादी के बात करे हंव, ओ दिन ले मोर बड़े लड़की कहाँ भग गे हे, पता नहीं हे। सगा सोदर सब जगह ला पता कर डरे हंव बाबू, कोई जगह पता नहीं चलत हे। ए बाबूजी! हाँ बेटा। ते मोला गुरु कस मंतर झन दे बाबूजी। जब तोर लड़की ल मैं पसंद नी रहेंव, त उही दिन इनकार कर देतिस। आज बराती तोर अंगना में खड़े हे, अउ मोर तमाशा बनात हे। जब तक इहाँ ले ते शादी समय विदा नी करबे, तब तक बराती वापस नहीं आय। ए बाबू। हाँ बाबूजी। तुहरो इज्जत के सवाल हे, हाँ। अउ मोरो इज्जत के सवाल हे। हाँ। तोर मितान कहत हे, हाँ। जब तक के लड़की ल खोज के नी लाबे, हाँ। तब तक बराती नी जाय कहिके। हाँ। त मोर करा छोटे लड़की हवे। अच्छा। ओकर संग शादी करही त बन जाही का? अच्छा, त मोर मितान ले एक घाव पूछ के आतेंव का? जा, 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 जा। हाँ, जात हंव। ए मितान! का होगे? मैं कहत रहेंव मितान। कइसे जी? का तुंहर घर गाय लगत हे, भैंस लगत हे? इती आ। हाँ। थपड़ा दूहूं तइसे बात मत करे कर। ते काबर मोर मजाक उड़ात होबे कथों। अरे मजाक नहीं उड़ांव जी, बड़ा विचित्र हो गे। तोर थोथना हो जाही। अरे बाबूजी कहना हे मितान, ए अतरी बड़ लड़की सन तोर शादी करही, त दूध दही के जरूरत पड़ही कि नहीं पड़ही? हैं? ओकरे सेती कहत हंव मितान। वाह मितान, भारी दिमाग हे तोर करा। त कइसे जी? लगथे धमधी टोला के मन नी, तोला पूछ के कोनो काम ला नी करत होही। महोत्सव काकर सेती होत हे? हाँ, बिरसा मुंडा के जयंती तोरे सेती होत हे। हाँ। वाह मितान। त? सुनत हस मितान। हाँ। बाबूजी छोटे लइका का। अतरी बड़, ये दे। हाँ, अतरी जड़ सन में बिहाव करहूँ दाई हो। अउ ओला 18 साल ले एकदम पालहूँ। वाह मितान, ते छोटे लइका नी समझे जी। नी समझंव मितान। जमुना के बात करत मितान। अच्छा, वो छुरिया म भजिया खात रहेव तुमन हा। अइसे कर मितान। हाँ, हाँ। जा, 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 रहा दो रे भाई, जात हंव गा। ए बाबूजी। हाँ बेटा। बन जही कहाथे गा, मोर बन जही कहाथे? हाँ। जा तो हाँ, बराती ला शिव जी के मंदिर में ला, मैं हा लइका मन ला लेगत हंव, शादी के तैयारी करत हंव। हाँ, ते शादी के तैयार कर, मैं मितान ला लेगत हंव बाबूजी। ले, ठीक हे। ए मितान, चल मंदिर में। आ दे मितान मंदिर हा। हाँ। ए जमुना। हाँ, काय बाबूजी? मैं जान डरेंव बेटी, तोर दीदी ला का का जबान हरा रहे, मैं जान डरेंव। चल, तुंहर शादी ला शिव जी के मंदिर में कर देहूं कहत हंव बेटी। ठीक हे बाबूजी। ले चल बेटी। सुनत हस बाबू? हाँ बाबूजी। शादी तो हो गे, मैं हा सोचे हंव बेटी के जगह में बेटा बन के रहते अउ मोर खेती खार ला संभालते कहिके सोचे हंव बाबू। अइसे बात हे बाबूजी। हाँ। ठीक हे बाबूजी, मतलब ते मोर लमसेना सर रही कहत हस। हाँ बाबू। एक कन मैं मितान ला पूछ लेथंव, तहने मैं हा रही जाहूँ बाबूजी। जा बाबू, पूछ के आ जा। मितान। काय जी? हो गे बिदा बिदा के तैयारी? देखत हस एकर टेचरही बोली चालू हो गे। अरे बराती, मोला खान तो दे। अभी तक नहीं खाए? सुनत हस मितान? हाँ। बाबूजी के कहना हे। हाँ। मोर बेटी भसावे बेटा नहीं हे। अइसे? त बेटा बरोबर ते हो गेस। हाँ। आज सुघर ते हा मोर घर ला संभालतेस कहात हे मितान। ए दे, हो गे नहीं। एकरे सेती कथे मितान, दूध दे के बिलई रतियाय कहिके। हैं? हो गे मितान, खिल्ली मत उड़ा ना। त तोर का विचार हे? रुक जातेंव कहात मितान। रुक जाबो कथस? हव। त ले चल ठीक हे भाई, ते रुक जा गा। ले चल ठीक हे मितान। हव। ते घर डहा चल, हव। साल से महीना में गाँव डहा आ जाहूँ। हव मितान। मोर घर ला ते देखत रहे मितान। हाँ, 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 ठीक हे मितान। ले। सीताराम मितान। बाबूजी। हाँ बेटा। मितान ला मैं बता डरेंव बाबूजी। बता डरे बाबू? हाँ बाबूजी। त एक काम कर बाबू, खेत तरफ बनिहार मन गे हे, ते जा खेत तीर बनिहार मन सन देख रेख करबे, अउ धान पान ला लुआबे बाबू। अइसे बात हे बाबूजी? हाँ। सुनत हस जमना, ए जमना। आई, का बात हे? बाबूजी के कहना हे कि खेत डहा बनिहार गे हे कहिके। आज मैं सुघर खेत डहा जात हों, ते मोर बर खेत डहा बासी लेके आ जाबे जमना। आई, मैं त अभी सब्जी ल भूंजत हों। ले चल ठीक हे, ते बासी धर के मोर बर आ जाबे। हाँ, तो रात रात ना। कोई दुखी जगत में, कोई दुखी जगत में, कोई सुखी है, कोई वाह भगवान, गांव में आ गेंव तइसे लगथे। आदमी के चहल पहल के आरो ह मिलत हे। जात हों गांव डहन भिक्षा मांगहूं। सुनत हस सूरदास? काय भैया? ते रस्ता ला भटक गे हस मोर भैया। रस्ता ल भुला गे हों जी। जेला ते चिरई चिरगुन अउ आदमी के आवाज कहत हस मोर भैया। हाँ भैया। वो कोई मनखे के आवाज नोहे सूरदास, वो तो जंगली जानवर शेर बघवा के आवाज हे मोर भैया। मैं रस्ता ल भुला गे हों जी। हाँ सूरदास, ते रस्ता ला भुला गे हस भैया। मोला गांव डहन के रद्दा बता देते भैया। चल सूरदास, मैं तोला गांव डहन के रस्ता ला दिखा देथों सूरदास। सूरदास, ए गांव के रस्ता म आ गेस, अब ते सुघर से भिक्षा ला मांग ले सूरदास। गांव म आ गेंव भैया। हाँ मोर भैया। भिक्षा मिले मा, भिक्षा मिले मा। अई, हमर घर डहा कोई चिल्लाय सा लगिस हे मोला। भिक्षा मिले मा। अई, सूरदास हस गा? हव दाई। भिक्षा मांगे ला हस? भिक्षा मांगे ला हों दाई। हाँ सूरदास, मैं तो भिक्षा निकाल के लाहूं बाबू, ये दे परछी में कन बइठ जा या। कते मेर बैठों माता? आ बाबू, ये दे परछी में बइठ जा कनी। ले बइठ जा करा। ई का बैठ जाओं? हाँ, ले बैठ जा। माँ। एक जगह बैठे रहूं त मोर पेट ह नी भरे माँ, जल्दी भिक्षा ला देबे दाई। हाँ, हमर घर में हबड़ी लालमुही वो, ते कहात होही, टूरी के बिहाव हो गे रे, अब कल चल के ससुरार जाही, तहन बाबूजी के खेती खार घर दुआर ल देखहूँ कहि कहत हे वो। तोला रे तोला, तोला मोर घर के नान चुन टुकड़ा कर दे, हाँ, कहत हो बे। अउ देख ले, देख ले वो हत्यारिन ला। स्कूल जात रहेंव ते दिन मोला सबके आघू में मोला खींच के उतार के मारिस हे। वो दिन के बाद ना मोर तन बदन में आगी फूकत हे, हाँ। अभी मौका रे हत्यारिन, वो दिन के तोर से मोला बदला लेके। बाबूजी, ए का बेटी? का बेटी? बाबूजी। हाँ। अई, बाबूजी। हाँ? ते हमर घर के बारे में कहीं बात सुने हस गा? मैं तो कहीं बात नहीं सुने हँव बेटी। हाँ? नहीं सुने हँव। नहीं सुने हस? हाँ। अई, गाँव गाँव, गली गली में अतिक हमर घर के चारी होथे, अतिक लगत। का चारी होथे बेटी? अई, हाँ। बिहने में बोरिंग पानी गे हँव ना बाबूजी। हाँ। अई त पनिहरिन मन गोठियात रहे गा। का गोठियात रहे बेटी? अई, अइसे कहा? हाँ। अई, देखथस, देखथस। अई, फलाना देख, फलाना देख वो। फलाना, हाँ, अपन बड़े बेटी घर बइठा रहे अउ छोटे बेटी के बिहाव कर दिस। कहइया ल कहन दे बेटी, ओहा चारी चुगली नोहे, तोर बर सगाई, तोर शादी होगे, आज ओकरो बर सगाई, ओकरो शादी हो जाही बेटी। बाबूजी। हाँ। त दीदी बर कोई ला सगा पता नइ करेस का? सगा तो पता नइ करे हँव बेटी। बाबूजी। हाँ। मैं सोचथों बाबूजी। हाँ। देख तो भगवान, दीदी हा मोर शादी ला अपन हाथ में करिस हे। हाँ। वइसने ढंग के दीदी के शादी ल मैं अपन हाथ में करतेंव कि सोचथों बाबूजी। तोर दीदी के शादी ले हाथ में करहूँ कथस बेटी? हाँ बाबूजी। त सगा आही तब तो बेटी। बाबूजी। हाँ। अई मैं दीदी बर भांटो खोज के लाय रहेंव गा। तोर दीदी बर भांटो खोज के लागे? हाँ। कहाँ हे तो? अई मनपसंद करके घर में लाय रहेंव। मनपसंद घलो करते रहे? हाँ। त कहाँ हे तो? चल तो मोला देखाबे। बाबूजी। हाँ। मैं तो देखाय बर देखाहूँ बाबूजी। हाँ। अब मोर मनपसंद करे ला तुमन इनकार कर दुहू त गा। तोर मनपसंद ले मोर मनपसंद हे बेटी, तोर मनपसंद होगे त मैं काबर इनकार करहूँ कथों बेटी? मोर बात नइ कटे बाबूजी। नइ कटे बेटी। नइ कटे ना? हाँ। आई चला, चला, देख। ए, बइठे। वो तो अंधा हे बेटी। हाँ? वो तो अंधा हे। अंधा हे? हाँ। अरे, अंधा हे त का होगे गा? इंसान त हे ना? इंसान आय बेटी, लेकिन दुनिया का कही, देख तो गा, अपन छोटे बेटी के शादी एक अच्छा लड़का के साथ करिस कही, अउ गंगा बेटी के शादी एक अंधवा के साथ कर दिस कही, ये शादी नइ हो सके बेटी। ये शादी दीदी के साथ होही बाबूजी। ए शादी नइ हो सके बेटी। ते मोर से वचन करेस बाबूजी? हाँ बेटी, मैं तोर से वचन करे हँव, ते हा अच्छा सगा खोज के ला, मैं तुरंत शादी कर दूँ। बाबूजी, अगर ये शादी मोर दीदी के साथ नइ होही बाबूजी, मैं तो नजर के सामने से हमेशा के लिए दूर हो जाऊँ। वाह बेटी, वाह परमात्मा, वाह परमात्मा, वाह पार्वती, आज ते मर के देवता होगे पार्वती। तोर बेटी मन मोला का का जबान हराथे। गंगा के पारी आइस, गंगा जबान हराइस, जमुना के पारी आहे, जमुना जबान हराथे। ते काबर दुनिया जाबे बेटी, तोला एक नजर देखत रहूं गंगा, मोर मन मार जही बेटी। ले ते शादी गंगा के साथ होना चाहिए कहाथस, ए शादी गंगा के साथ होही। अब तो खुश हस ना? ले ठीक हे बेटी। ए बाबू। काय बाबूजी? कोन हस बाबू? मैं हा सूरदास हूँ बाबूजी। सूरदास हस? हाँ बाबूजी। कइसे आहस बाबू? भिक्षा मांगे ला हूँ बाबूजी। भिक्षा जरूर मिलही तोला, देश देश दुनिया में नइ मिले होही, वइसन भिक्षा मिलही, लेकिन दे बर दुहूँ, फेर वापस नइ लेंव बाबू। अइसे कोन से भिक्षा हे बाबूजी, जे हा वापस नइ होय बाबूजी? ए भिक्षा हा एक अच्छा मोर गंगा बेटी पवित्र हरे, तेला मैं तोला दान में दुहूँ, ते इही कर बइठे रह बाबू। जल्दी ला देबे बाबूजी, एक जगह बइठे रहूं त मोर पेट ह नी भरे बाबूजी। ए गंगा। काय बाबूजी? हमर घर सगा हे बेटी। अई, सगा हे? हाँ। अई, का जिद बा हे बाबूजी? तोर शादी के बात ला कर डरे हँव बेटी। अई, मोर शादी के गा? हाँ। ले का होइस बाबूजी, ओला घर में बइठार गा, मैं चाय पानी बनाहूँ बाबूजी। आजे शादी हे अउ आजे बिदाई हे बेटी। अई, ते कइसे गोठियाथस बाबूजी? ओहर कइसन सगा हरे बाबूजी, जेमे आजे शादी अउ आजे बिदाई के रचना ला रचे हवे गा? मैं हा जबान दे डरे हँव बेटी। ले का होइस बाबूजी, तोर खुशी ले मोर खुशी हावे गा। ले चल। हाँ। ए बाबू। काय बाबूजी? ले उठ बाबू। ले झोंक बाबू। ए दे कटोरा में डाल दे बाबूजी। ए दान हा कटोरा में डाले के नो हे बाबू। ए दे झोली में डाल दे बाबूजी। ए दान हा झोली में घलो नइ आय बाबू। अइसे कोन से भिक्षा हे बाबूजी? ना तो कटोरा म आय, ना तो झोली म आय बाबूजी। ए दान ला दोनों हाथ पसार के झोंके जाथे बाबू। ले दे दे बाबूजी। ले झोंक बाबू। बाबूजी, ये तो कोई इंसान के हाथ कस लगथे बाबूजी। मैं तोला बताय रहेंव, मोर गंगा बेटी पवित्र हे, तेला तोला दान में देत हँव कहिके बाबू। बाबूजी, एला मेंहा कहाँ दर दर घुमाहूँ बाबूजी? ना तो मोर गांव में घर हे, ना तो मोर खार में खेत हे बाबूजी। मैं तोला पहिली बताय रहेंव सूरदास, तेहा जिहाँ जाबे, तिहाँ मोर गंगा बेटी जाही। जे दिन ते खाना खाबे, ओ दिन मोर गंगा बेटी खाही, अउ जे दिन लांघन रबे, ओ दिन मोर गंगा बेटी लांघन रही बाबू। ले, ठीक हे बाबूजी। ए, जमुना। अई काय बाबूजी? संदूक में लुगरा कपड़ा, स्नो पाउडर हे, तेला ला बेटी। हाँ बाबूजी। गंगा ला दे दूँ। ए बाबूजी। ले, झोंक बेटी। ले, झोंक ले बेटी, स्नो पाउडर, ए लुगरा कपड़ा, स्नो पाउडर हे तेला, ए लेग जा बेटी। राम दी बाबूजी, बहिनी जमुना काम दी गा? जमुना करा बहुत साड़ी हे बेटी, ए लेग जा बेटी। बाबूजी। हाँ। ओहर नइ लेगों, नइ लेगों कहाथे, तेला जबरदस्ती मार जोजियाथस गा। अभी ओकर ऊपर वइसने समय आहे, त नइ लेगों कहाथे बेटी, तोला का करना हे? जा घंटा। ए, लेग जा बेटी। बाबूजी। आज मोर पति अंदर हे बाबूजी। आज नवा नवा साड़ी पहिर के गाड़ी में बाबूजी। ए अभागा बाप तोला कुछ नइ दे सकत हे बेटी। एला ले जा बेटी, एला ले जा बेटी। ओह नइ लेगों, नइ लेगों कहाथे तेला हमर बाबू, ले, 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 ले। ईमान से बुढ़ाथे ना, ए पाँच पैसा के दिमाग नइ हो। ओ नइ लेगों, ले, ले, ले। अरे भोकरा बाप हा। आज तोर महतारी रतिस बेटी, तोर दुहार ल पूरा करतिस। ए अभागा बाप कुछ नहीं। आज मोर दाई के सुरता ल मत ला बाबूजी। आज मोर दाई रहितिस बाबूजी, मोर दुलार पूरा कर लेतिस गा। तोर महतारी रतिस, आज तोर दुलार। ले जा तो बाबूजी, आज ले जा बेटी। तोर आशीर्वाद तुम्हार तुंहर साथ मोर आशीर्वाद सदा रही बेटी। ले जा बेटी, दुनिया में जीहू खाहू, राज करहू बेटी। विधि के यही विधान संगी, सुखी दुखी तोरे। देख, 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 देख। भगवान जइसे मोर बाप, देवता जइसे मोर बाप, तेकर बाप इनकार करके जात, ओकर खटिया रेंगात हे। हाँ, काबर इनकार नइ करही ओ? हाँ? काबर इनकार नइ करही? ओ पति वाले होगे। हाँ, पति वाले होगे, हम ओला बड़ घमंड हे बहिनी। मोर बाबूजी के हाथ ले ना कि चंद्र नइ झोंकिस दीदरा, ले देख जात हे तरमर तरमर। गंगा, ए गंगा, आते डहर। स्वामी। काय गंगा? मोर बहिनी का चीज बर बुलात हे स्वामी? मैं ओकर से मिल के आत हँव स्वामी, तुमन इकर छाँव बइठे रहो। जल्दी आ जाबे गंगा। ए मौसी, ए मौसी वो, ए मौसी, अई उँघात हस का? जल्दी आ जाबे गंगा। ते हमला कहास? अब्बड़ चिल्लाथस जमुना बेटी, अब्बड़ चिल्लाथस कि कहास मौसी? हाँ? अब मैं घंटा भर होगे बोरा बोरा चिल्लात हों ओला, त कस मौसी, ओकर कान फूट। का होगे जमुना? काबर चिल्लात हस मोला बहिनी? अई, कस या? तोला बने बाबूजी हा इसनु बना लुगरा पोलखा देत रिहिस त तेला काबर नइ झोंके हस ओ? जमुना, मैं नवा नवा साड़ी ला लेके मैं काय करूं बहिनी? हाँ? हाँ जमुना, काय करूं मैं? का करबे? अरे बहिनी मन ल त मन का करथे ओ? ओ डंगनी में टांग के देखथे का? जमुना, ओला डंगनी में टांगे बर नी लेगे रहय बहिनी, ओला सुंदर पहिरे ओढ़े बर लेगे रहिथे जमुना। त तेहा काबर नी झोंके रे? तेहा काबर नी झोंके? जमुना, आज मोर पति अंधा हवे बहिनी। आज मैं नवा नवा साड़ी ला पहिर के गली में रेंगहूं जमुना। आज मोर दुनिया में निंदा अउ चारी होही बहिनी। वाह रे नौटंकी! बड़ा नामा जगाथस रे तोर खटिया रेंगे। जमुना, ते मोला अइसे अनाप सनाप काबर गाली देथस बहिनी, मैं तोला कुछु नइ कहत हों ना। तोर घूम टांगिया पर दोगलिन झूठी तो ना सोना हत्यारिन, कुछु नइ कहा दोगलिन हा। हाँ जमुना, मैं तोला कुछु नइ कहत हों बहिनी। हाँ, तोर सुरता भुला गे का रे? भुला गे तोर सुरता? का बात ल कहे जमुना? हाँ, भुला गे बिचारी ह। स्कूल जात रहेंव ते दिन कइसे? हाँ? स्कूल जात रहेंव ते दिन त कइसे मोर साइकिल ला खींच के मारे? भुला गे तोर सुरता? कुछु नइ कहे, कतको नास होते हो। वाह जमुना, आज ते ओ दिन के बात ला अपन मन में बसा के रखे हवस बहिनी। नहीं, भुला जाहूं। भुला जा जमुना। कोन हरे? ते हा बहिनी। मैं हा? हाँ जमुना। अरे हत्यारी, ए मोर तन तन में आगी लगत हे रे, समझे? भगवान जइसे मोर बाप, देवता जइसे मोर बाबूजी, अउ ते बाबूजी के बात इनकार कर दे। मोर बाबूजी के हाथ ले नानचुन टुकड़ा नइ झोंके। हैं? त ते मोर घर के चीज लेगना नइ चाहस? हैं? ते मोर घर के चीज लेगना नइ चाहस का? कइसे? ते मोर घर के चीज लेगना नइ चाहस ना? त ते पहिर के जाथस लुगरा पोलखा, ओहा काकर ते अरत बता। जमुना, एला बाबूजी तोर बर कहिके ले रिहिसे बहिनी। आज मोर बाबूजी दिस जमुना, मैं पहिरे हों बहिनी, मैं चोरी नइ करे हों जमुना। कोई बात नइ सुनो रे हत्यारी चोट्टी। सीधा मैं तोर मुंह लुगरा पोलखा ते मोर घर म रख। तोर मुंह ला काला कर जा। जमुना, चाहे ते कुछु कह बहिनी, मैं साड़ी ब्लाउज तोला नइ दे सकूं जमुना। तोर टंगिया काट दूँ। मत कर तैं घमंड जमना, घमंड हा टूट जाही। कहाँ हे तोर धन अउ दोगानी, धारे धारे। माँ बमलेश्वरी दाई, हे शंकर भगवान, हे सरस्वती दाई, आज मोला का फल देथस माँ? आज मैं तोर कोरा में छोटे के बड़े होगे माँ, लेकिन तोर सेवा पूजे करे नहीं भुलाव दाई। आज मोर रक्षा करबे दाई, मोर सहारा करबे माँ। कस रे? नानपन के पूजा करे बमला दाई, सेवा करे शंकर भगवान, पूजा करे सरस्वती दाई। काकर परसाद में पूजा करे रे? हाँ? काकर परसाद में सेवा करे तेला बता। लकड़ी जल कोयला भय, कोयला जल भय राख। मैं अभागिन ऐसे जल, कोयला होय ना। सेवा करे, पूजा करे सरस्वती दाई, शंकर भगवान। काम के डर में कामचोरहिन हा दिदरा। हाँ, काम के डर में कामचोरहिन हा आरती सजा ले रहा बहिनी, अउ रात भर तोर पूजा में अग्गी लगा पुजेरी। ए जमना, मुंह संभाल के बात करे अंजरिन। आज ते मोर पूजा ठुकरा ते कोनो दसरा हराम नहीं तो। ते मोर से ऊंच बात मत कर। मोला बोल रे पापड़ी ना त्यारे नुसी नहीं तो। खबरदार। क्या होता को? मोला बोल रे पापड़ी। ते होता को मोला धमकी लगाया। ते होता को नहीं। खबरदार। हत्यारी, पप्पी खोरी, मोला धमकी लगा तुम्हारे घर में। ठंडा करिया तू जात रहे, हाँ। का होइस जमना, का होइस बहिनी? आती मुहूर्त पूजा ठुकरा दी जमना। लेकिन तहूँ एक दिन सोच लेबे जमना, उही दिन गंगा सुरता ल करबे बहिनी। ई माता के चरण में आबे जमना, उही दिन गंगा सुरता ल करबे बहिनी। अरे हत्यारी, तू ये जमना झुकहूँ कथस रे? हैं? ये जमना ना? अरे जा रे! अरे जमना किसी के सामने झुकने वाला नो हे रे हत्यारी! अरे चाहे तोला, जा। चार चिन्हा तक नाश हे हत्यारी, कपटी खोरी ला। येला कतिक बेच सकहूँ राम? हाँ, मोर बहिनी बने हो, मोर बहिनी बने हो। गली गली कर गोठ चलो, गोठ चलो। आ जा, आ जा, आ जा, तो ना कर हो रे। तोर मुंह में अग्गी लगा हेलो, रे। बोल गंगा मैया की जय, बोल संत समाज की जय, बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।